नमस्कार मु सुप्रिया। शिक्षक बदली सुपारिश करिपारिबे लोक प्रतिनिधि। शिक्षक शिक्षयित्री बदली पाई एमपी एवं एमएलए ट्रांसफर करिबा पाई सुपारिश करिपारिबे एवं 6 वर्षरु ऊर्ध्व होइतिले लोक प्रतिनिधिक सुपारिश रे बदली होई पारिबो। एभली एक निष्पत्ति को नहीं आमे अधिक आलोचना करिबा। हम सहित अछंती प्रकाश महांती, पूर्वतन साधारण संपादक ओस्टा एवं कोषाध्यक्ष सर्वभारतीय शिक्षक महासंघर। प्रकाश बाबू स्वागत करुछि आलोचना को। जेतेबेले आज गणशिक्षा विभाग एभली एक निष्पत्ति कथा कहउचंती बा एक निर्देशनामा देउचंती जे शिक्षक शिक्षयित्री को बदली एमपी एमएलए करि पारिबे, ताकू आपण केमती देखुछंती? आगे आज विभिन्न आपण तो वर्तमान कहउचंती आज विभिन्न मध्य गणमाध्यम रे प्रिंट मीडिया माध्यम रे कथा सकाळ आछि हम देखथुलु। ए गोटे सबटो संवेदनशील प्रसंग जे शिक्षक मानकर बदली को निर्वाचित प्रतिनिधि माने से माने निर्वाचन मंडली रे जमन अछंती संकर बदली संक्रांत रे से सुपारिश करिवे सरकार को बदली करिवा पाए। कथाटारे किछि होय तो साधारण लोकन को या केमते लागुची मु जानिनी। ट्रांसफर शिक्षक मानकर एक व्यक्तिगत अधिकार। से माने गोटे जगह रे किछि दिन काम करला परे आ गोटे जगह को सेमान को बदली करा जाए। बदली माध्यम रे एआई हुए जे गोटे नुआ नुआ जगह सहित आसला परे शिक्षक माने नुआ नुआ परिवेश सहित आसंती एवं नुआ नुआ पिला मानु सहित आसंती सेठी पाठ पढ़ा गोटे भिन्न धरणर करिया पई सब परिश्रम हुए। द्वितीय कथाटा होचे जे बदली एथि पई हिताए जे जेतेबेले नियुक्ति पाई थांती सेतेबेले वर्तमान राज्य सरकारଙ୍କର जो नियुक्ति प्रक्रिया रहिछि जे राज्य स्तरीय बा स्टेट लेवल मेरिट लिस्ट प्रस्तुत करके पिला मानकर सेमान को शिक्षक भाव नियुक्त करा जाउछि। जोथिरे कि गोटे पुरी जिल्ला रो पिला जाई मालकानगिरी रे नवरंगपुर रे एवं सेपटु मध्ये कलाहांडी नुआपटर पिला माने मध्ये खोर्धा कटक भुवनेश्वर रे चाकरी करिवार व्यवस्था रहुछि। जोथिरे कि बहुत दूर दूरांत रे शिक्षक माने चाकरी करूछंती। तनो से माने घर ठारू दूर को गले घरे तांकर वयस्क पिता माता कथा बा परिवार और छुआ पिला कथा सेठी रहुछि एवं सेमान काम करूछंती। एठी एको बदली हेबा निहाती आवश्यक। आको अनुधान करिकरी 2016 मसिया रे सरकार गोटे बदली नियम प्रस्तुत करथिले जोथिरे कि अत्यंत जटिल थिला, क्रिटिकल थिला। आज पर्यंत बहुत लोग अप्लाई करछंती। अधिकांश लोकंकर 99% लोकंकर ट्रांसफर हो नाही। एते कारण सेतरे जो नियम रहिछि जे 15 वर्ष मिनिमम जन लोक चाकरी कला परे से इलिजिबल होबो तार ट्रांसफर आवेदन करिया पई। जोथिरे तार चाकरी जीवन रो जो प्रथम 15 वर्ष जोथिरे तार छुआ पिला माने पाठ पढुथिबे, जो बयस रे तार वृद्ध पितामाता माने ताठारु सहयोग चाहुथिबे से माने सेथुर वंचित हेबे। अर्थात चाकरी करथुवा शिक्षकटी ता देई परिबो नाही। तेनो ता जटिल प्रक्रिया थिला। सरकार केवल कहउथिले जो मानकर दुरारोग्य अछि से मानु केवल प्रमोशन करिया पे जोथिरे कि गोटे वर्ष यदि 5000 लोक अप्लाई करन तदर 15 जन 20 जन लोक ट्रांसफर सुविधा पांती। दुरारोग्य थिले बा एभଳି अवस्था थिले। तेनो ट्रांसफर होची गोटे शिक्षकर गोटे संतुलित मानसिक अवस्था देगिरी गोटे सुस्थ परिवेश देगिरी से तार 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 जो दैनंदिन शिक्षा करि थाए। किंतु जदि ट्रांसफर व्यवस्था को एभଳି जटिल व्यवस्था रखा जाए किबा राजनैतिक पॉलिटिकल ट्रांसफर पे सुजोग दिया जाए सेमान को किछि अनुसार सिना सेही ब्लॉक रे कोट कारण धर 2-4टा पंचायत डेंगरी 20 किलोमीटर 18 किलोमीटर दूर के रहतो ता ट्रांसफर करिया पे एमएलए मैन करि परिबे। किंतु जे दूर दूरांत रहउछंती सेमानक पई सरकार के चिंता कलेनी। सेमान के बळी भाबरे निज घर पाखु को आसीबे एवं गोटे तांगर परिवार को गोटे पटे राति रे 5-6 घंटा 8 घंटा जोति समय से घर रहउछन ताको देखिकरी आपन को लागुची जे मानकर गोटे दूर जिल्ला रे गोटे जिल्लार शिक्षक माने गोटे जिल्लार लोक से दूर जिल्ला रे जदी काम करछन तांकु से ट्रांसफर टी मिलिबो कि नै से आशंका मिलिबनी। मो कहिबार उद्देश्य होची जे ए जो राजनीतिक बदली पई सरकार करछंती से माने करछंती जे निज निर्वाचन मंडली रे सेमान को सेमान सुपारिश करि पारे क्षेत्र भितरे। आज्ञा क्षेत्र भितरे अर्थात 20 रु 25 किलोमीटर भितरे सेमान जुरिसडिक्शन आरे भितरे सेन जा करि परिबे। किंतु जो माने दूर दूरांत चाकरी करछंती सरकार सेमानकर जो ट्रांसफर प्रक्रिया जहा 15 मसिया रु 16 मसिया रु ओडी आछि ताकू सरलीकरण करिया पे सरकार करंतु। कारण तो 2016 रो जो बदली नियम थिला जहा कॉम्प्लिकेटेड बोली कि आपण कहउचंती तार सरलीकरण आपण माने चाहुतिले किंतु यहा सरलीकरण नहि कि राजनीतिकरण हेछि। वर्तमान एमपी एमएलए माने सुपारिश करि परिबे निज निर्वाचन मंडली रे जे विभाग निजस्व बदली नीति आणु बोली कि प्राय समय कुहा जाए विभाग निजे समर्थ हेई पारुनी कि तार बदली नीति आनिबा पई। सही कथाटी सही रही जे विभाग पाखरे
नियुक्ति प्रक्रिया अच्छी विभाग पाखे हिसाब अच्छी जे केते शिक्षक दूर दूरांत चाकरी करछन्ती एवं केते किलोमीटर दूर अच्छी प्रति वर्ष केते ट्रांसफर अप्लाई ऑनलाइन रे करा जाउछि एटा विभाग पाखे अच्छी विभाग से संपर्क में सरकार दृष्टि आकर्षण करी सरलीकरण न करी विभाग जदि राजनीतिकरण करा शिक्षक मान बदली प्रक्रिया रे जे केतेक जगह रे मो समस्त कहूना एमती किसी राजनैतिक व्यक्ति विशेष अच्छा जो मैंने शिक्षक समस्या को अनुभव करके बदली करें आउ भी एक बेले कौ जगह देखा जे शिक्षक मैंने राजनैतिक हाथ बारी किसी गाँ गहली कुछ लोक कुछ नेता मान आक्रोश शिकार जी हे कहार फोर्सफुली ट्रांसफर बाध्य ट्रांसफर कहार जदि तार गाई बलद जब अन्न क्या बिल खाईगला सी जा नेता पाखे बसब ये लोक काम करनी बदली बदली कर एथिरे किछि लोक आक्रोश शिकार हेबे शिक्षक साधारण लोक आक्रोश शिकार हेबे एकता आपको एड़ी दे हबनी ए सब कथा को प्रकाश बाबू बदली प्रक्रिया सब बेले तार अनियमितता को लेकर प्रश्न उठी आसी एवं बदली प्रक्रिया रे प्रिया प्रीति तोषण से राजनैतिक हस्तक्षेप ए सब कथा रही आसी एथर पुणी डायरेक्टली राजनीतिक हस्तक्षेप कथा आसुची शिक्षक समाज को चिंताग्रस्त करुची ना किछि लोक अछंती किछि शिक्षक शिक्षयित्री अछंती जो माने एभली एक खबर रे उल्लसित भी होतबे जे जाहु हमर चिन्हा परिचय अछंती हमें कहि कि ट्रांसफर करि पारिबु ए प्रकार ए कथा रे किछि आंसर हेई पारे किसी अंश तार किसी सुजोग पाउन राजनैतिक लोक व्यक्ति सहित कि संपर्क अच्छी से हूँ तो कही करदे पारे किंतु बहुमात्रा यह क्षतिग्रस्त कर बहुत असुविधार लोक सम्मुखीन हेबे कारण जो कथा आप कहते आज आम नियुक्ति प्रक्रिया पश्चिम बंगाल कौन है सुप्रीमकोर्ट 25,000 शिक्षकों नियुक्ति प्रक्रिया को बातिल करने बाध्य हेले अनुभव कले से अस्वस्थता भाव में नियुक्त कराई किसी दिन तले ओडिशा रे जे शिक्षक नियुक्ति क्षेत्र में आम स्वच्छता रखी पार ना ट्रांसफर कथाटा जो आसूची सी एक सम परिमाण कथा जे से कथा न घटो शिक्षक मैंने पैसा पत्र जाकि राजनैतिक लोक मान पाखे धरी बसवे क्या माध्यम दे बस न बसवे एथर भी कही हेनी ये कथा घटो ये कथा घटे आज्ञा प्रकाश बाबू आपण केवल शिक्षक नुहंती शिक्षाविद नुहंती आपण शिक्षक नेता मध्य दीर्घ वर्ष धरी विभिन्न प्रकार संगठन सहित आपण जड़ित रही एबे मध्य अछंती आपण मानकर राजनैतिक व्यक्ति विशेष सहित संपर्क भल किंतु बहुत शिक्षक शिक्षयित्री अछंती जेन्युइन केस थिबो किंतु सेमाने सेमानक पर्यंत पहुंची पारिबेनी तांकर समस्याटी कहिबा पई तांको पाखरे प्लेटफॉर्म रो अभाव थिबो संघ कोन ए दिगरे सहायता करे कि जे जदि जेन्युइन केस ताले आमे कहिबु सुपारिश करबु जे ए पर्टिकुलर शिक्षक शिक्षयित्री कथा को टिके विचार करा जाऊ तांकर बदली को प्रायोरिटी दिया जाऊ संघ पाखरे ए अधिकार अछि कि ए प्रकार कथाबार्तार गोटे सुजोग अछि कि नहीं अछि किंतु जटिल हुए कहीं मु देखी बहुत उस्तक साधारण संपादक थी प्राय 10 वर्ष धरिकी अनेक लोक अत्यंत जेन्युइन भाव में आम अनुभव करूँ से लोक बहुत कष्ट काम कर बहुत प्रेसर भितर काम कर घरे बहुत समस्या रही क्षेत्र में धरतु सरकार प्रमोशन देले जूनियर एसएस रो सीनियर एसएस प्रमोशन दिगला प्रमोशन क्षेत्र में बार बार आम कहीचु किसी मात्रा करईचु भी जे जोठी ऑप्शन दिया जाऊ टीचर वैकेंसी अच्छी पोस्ट स्कूल प्रधान शिक्षक पोस्ट खाली अच्छी तुम्हें कौटी जाऊ चाहूच मेरिट लिस्ट रे ऊपर आड़ू अनेक अधिकारी आम प्रस्ताव कहते राजी होती अनेक समय भी कार्यकारी कर जी जो लाइक कला है जो पोस्ट फिलअप हो आसुचे जो लोकर जो पढ़ला सी कर ऑप्शन दि जाकि ऑप्शन चूज करी आम माने प्रधान शिक्षक पदवी ना से यहाँ चली आसाला यहाँ किसी दिन नियुक्ति प्रक्रिया से कथा थिला जे गोटे जगह टीवी स्क्रीन नहीं चल दि जाए यही जिले यही पोस्ट वैकेंट अच्छी मेरिट लिस्ट थुआ होता है मेरिट अनुसार डका जाए पिला से वैकेंसी देखिए चॉइस करते कौ जगह को जी से जगह चॉइस एटा सुंदर प्रक्रिया किंतु किसी दिन पर देखा यही पुणी 2-3 वर्ष तरीके जो नियुक्ति होती उठे देगी सीधा सड़क भाव में राज्य स्तर ऑप्शन दिगला ऑप्शन केमी देले ना आम अंध भाव में ऑप्शन दौचु जे तुम्हें एक आड़ू
30टा जिला को तुम ऑप्शन दियो आम ए कार्ड देलु पुरी की जिला को मन कर मो पुरी लोक कि कटक लोक कटक जिला को 1 नंबर देला पाख जिला को 2 नंबर देला 3 नंबर देला एमती गड़े गड़े आसला पर देखा जे से सरकार गोटे नियम रखिले झील पिला एसटी पिला एससी पिला और अन्य कथा एमती गोटे कैटेगोरी दे आसु आसु शेष किसी पिला रहा जोटा कि एठू जाकि कलाहांडी कोरापुट जिले में काम करिया पड़ेगा से जगह पड़ेगा तेणु कथा हूँ आम जटिल करूँ किंतु आम मन रखा उचित जे विभाग मन रखा उचित जे आम शिक्षक मैंने ये दूर जाकर पठेचु काम करने जो चाकरी आरंभ कर 28 वर्ष 32 वर्ष भितर से चाकरी कर तेणु यही बयस पाने जो मैंने प्रथम कर परिवार आरंभ करते बयस पाकर बापा माँ निश्चित भाव में वयस्क यही समय पाने जब 15 वर्ष तुम नियम रख 15 वर्ष पर जन लोक अप्लाई कर जीवन शेष पितामाता देहांत हो परिवार पिला जो असुविधा 6 वर्ष ऊर्ध्व होते लोक प्रतिनिधि सुपारिश काम करिवो बदली पाई एथरे से करिसेंती जे सेटा को पिला माने जो माने गोटे ब्लॉक रे अछंती गोटे निर्वाचन मंडली रे से निर्वाचन मंडली बुझी पारली आज्ञा प्रकाश गोटे कथा हम जानिया को चाहूची जे गण शिक्षा मंत्री नित्यानंद गंड जेतळे आज प्रतिक्रिया दउथिले जे हेई पारिबो एवं कोनोसी दुर्नीति हेबो नाही स्वच्छता रहिबो ए कथा जेतळे कुहा जाउथिला आमे जानिबा को चाहूचु जे स्वास्थ्य एवं शिक्षा वाली जो प्रसंग गुडी रहिछि सेथरे डोमेन एक्सपर्ट माने सुपारिश करबा कथा सरकार को एवं सरकार ताकू सुपारिश आधार रे ही गोटे निष्पत्ति नबा कथा आपण मानक पक्षरु बा कोनोसी प्रकार एक्सपर्ट को पक्षरु एभली किछि सुपारिश करा जायछि कि जे एभली बदली नीतिटी शिक्षकता करूथबा लोकंक पई निहाती दरकार एभली कोनोसी सुपारिश विगत दिन मानकर जायछि कि सरकार का पाखको निश्चय मैडम निश्चय मो मने पड़छि मोर मो 2017 18 20 21 22 मसिया पर्यंत प्राय 2 थर 3 थर मो सरकार को मध्य अनुरोध करथिली सेते बेले एबे मध्य जेहेतु मो सेही उस्टार मध्य उपदेष्टा अछि एवं मो कार्यकारी कमिटी सदस्य आज भी अछि उस्टार एवं ता सहित सर्वभारतीय शिक्षक संगठन रो कोषाध्यक्ष भाबरे मो स्टेट यूनिट की लीड करूची तबे मो एबे मध्य सरकार को सेही अनुरोध करूची बा आवश्यक पड़ले मध्य आपन को बहु कथा दोची लिखिबा पई जे यार गोटे सरलीकरण करा जाऊ कारण कहीं ना कहूचे जो माने शिक्षादान करवा एक मानसिक प्रक्रिया ये मानसिक प्रक्रिया जब सुस्थ न रहा निश्चित भाव में शिक्षक सुस्थकर शिक्षादान कर तेणु यार सरलीकरण करने आम देखी सरकार को जिते 6 वर्ष कथा था रेगुलार करने तो सरकार रेगुलार करदे पुणी थे पुणी से रेगुलार कथा को बंद करके प्रति करूँ मिनिमम 6 वर्ष रखा जाऊ 6 वर्ष पर जन लोक जो दूर दूरांत अच्छी से चाहूँ ट्रांसफर करने सुजोग दि जाऊ घर पाखे कथाटी को ग्रहण करा 15 वर्ष 6 वर्ष कथाटी को किंतु एबे भी प्रश्न रहुची जे मात्राधिक राजनीतिक हस्तक्षेप कथा पूर्वरु थिला एवं एबे मध्य जेतळे लोक प्रतिनिधि कथा आसुची सेठी पुणी सही मात्राधिक राजनीतिक हस्तक्षेप कथा रहुची से आशंकाटी को दूर करा जाई पारिबनी प्रकाश एक कथा माननीय मंत्री जेहेतु कहिसेंती आज जे स्वच्छता रहिबो कोनस कथा हबनी से गोटे दृष्टिकोण रे कला बेले कहउचंती जे हब ना किंतु यही कथाटी को विभाग को कहीं दिया न गला जे विभाग अनुभव करी प्रति वर्ष एति लोक ट्रांसफर निश्चय करंतु एवं तांको पाखु से ट्रांसफर रो आउ जमती ग्रीवांस आसीबनी ताको दूरीकरण करिया पे करा जावता सुपारिश जीवा कथा एति लोकंकर ट्रांसफर जेन्युइन के सेमान को ट्रांसफर करा जाऊ निश्चय निश्चय आगे आ गोटे कथा आपन नजर को आसिना नै हम जानिनी राज्य रे 4000 पाखापाखि अच्छी एडेड एवं न्यू एडेड स्कूल से कथा जानिया को चाहूतली जे ये सब शिक्षक शिक्षयित्री को पई लागू ना एतु पुणी किछि ना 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 लागि होबनी 8000 8500 हाई स्कूल मध्य माध्यमिक विद्यालय जो अछि ओडिसा रे सेकिन एटा 4000 स्कूल बेस करिवो आउ पाखापाखि 4000 समथिंग स्कूल अछि जो एडेड स्कूल बोली कहउचे न्यू एडेड होची 2608 स्कूल एवं आउ पाखापाखि 600 स्कूल अच्छी एडेड फुल एडेड स्कूल 3200 स्कूल शिक्षक मान यहाँ लागू नुह कारण से ट्रांसफर प्रक्रिया सरकार एपर्यंत तैयारी माने ट्रांसफर सरकार करना तेणु जो टीचर माने तत्कालीन अवस्था चाकरी न पाई दूर दूरांत चाकरी कले से 27 वर्ष 20 वर्ष 30 वर्ष चाकरी करके अवसर नौ फेरियार कौन बाट ना
ଆଚ୍ଛା ଏଡେଡ୍ ସ୍କୁଲ ଅସୁବିଧାରେ ଥିଲେ ଅଳ୍ପ ସାଲେରୀରେ ଦୂର ଦୂରାନ୍ତରେ କାମ କରୁଥିଲେ ତାଙ୍କ ଜୀବନରେ କୌଣସି ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିବ ନାହିଁ ସରକାରଙ୍କର ଏ ଘୋଷଣା ଦ୍ୱାରା। ଏଇ ଘୋଷଣାରେ କିଛି କାମ ଦେବନି ଏବଂ ଏମଇ ସ୍କୁଲ ମଧ୍ୟ ଅଛି ଯୋଉମାନେ ସେ ମଧ୍ୟ ପ୍ରାୟ 1500 ରୁ ଅଧିକ ଏମଇ ସ୍କୁଲ ଏଡେଡ୍ ଏମଇ ଏଡେଡ୍ ମାଦ୍ରାସା ଏଡେଡ୍ ହାଇସ୍କୁଲ ଏଥିରେ ଅନୁଦାନ ପ୍ରାପ୍ତ ସ୍କୁଲ ସେଥିରେ ସରକାର ଦରମା ଦଉଛନ୍ତି କିନ୍ତୁ ତା ଦେହରେ ଏଇ ଟ୍ରାନ୍ସଫର ନୀତି ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତିଆରି ହେଇନଥିବାରୁ ସେମାନେ ମଧ୍ୟ ବହୁ ଦୂର ଦୂରାନ୍ତରେ ଅତ୍ୟନ୍ତ ବାପା ମା ମରିଗଲା ପରେ ସେ 3 ଦିନ ପରେ ଫେରୁଛନ୍ତି ପଛେ କିନ୍ତୁ ସେମାନଙ୍କର ପାଖରେ ଔଷଧ ଟିକେ ଦେବା ପାଇଁ କିମ୍ବା କାନ୍ଧ ଲଗେଇ ଦେବା ବାପର ସାବଧାନରେ ତା ମଧ୍ୟ ସମ୍ଭବପର ହେଇପାରୁନାହିଁ। ସରକାରଙ୍କ ପାଖରେ ଏ ଖବର ଅଛି ନା ନାହିଁ ମୁଁ ଜାଣିନି, ଯଦି ନଥିବ ମୁଁ ଅନୁରୋଧ କରୁଛି ଆପଣ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣଙ୍କର ଏ ମାଧ୍ୟମରେ ଯେ ସରକାର ତୁରନ୍ତ ପ୍ରାୟ 4000 ଅନୁଷ୍ଠାନ ଅଛି ଓଡିଶାରେ ଯୋଉମାନେ ଏଡେଡ୍ ଅନୁଷ୍ଠାନ ଅନୁଦାନ ପ୍ରାପ୍ତ କଲେଜ ମଧ୍ୟ ରହିଛି ସେଗୁଡିକୁ ସେଥିରେ ମଧ୍ୟ ଟ୍ରାନ୍ସଫର ପ୍ରକ୍ରିୟା ଯୋଡନ୍ତୁ ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ବଦଳି ପ୍ରକ୍ରିୟା କରନ୍ତୁ। ଗୋଟେ ଜାଗାରେ ବହୁତ ଦିନ ଲୋକ ରହିକିରି ଶିକ୍ଷାଦାନ କଲେ ତାହା କେବେ ହେଲେ ଭଲ କଥା ନୁହେଁ ବା ଭଲ ଶିକ୍ଷାଦାନ କରିପାରିବ ନାହିଁ। ପରିବର୍ତ୍ତନ ହବା ଦରକାର, ନୂଆ ନୂଆ ଜାଗା ଆସିବା ଦରକାର, ନୂଆ ନୂଆ ଅଭିଜ୍ଞତା ଆସିବା ଦରକାର ଶିକ୍ଷକ ମାନଙ୍କର ନୂଆ ନୂଆ ଜାଗାକୁ ଯାଇକିରି କାମ କରିବା ପାଇଁ। ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ଗୋଟେ ଜାଗାରେ ସେଇଥିପାଇଁ ତ ଟ୍ରାନ୍ସଫର କଥାଟା ଥିଲା। ଏକ ତ ଶିକ୍ଷକଙ୍କର ଅସୁବିଧାକୁ ସମାଧାନ କରିବା, ଦ୍ୱିତୀୟରେ ଗୋଟେ ସୁସ୍ଥ ମାନସିକତା ନୂଆ ମାନସିକତା ଦେବା ସେ ଆଉ ଗୋଟେ ଜାଗାରେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ କାମ କରିବା ପାଇଁ। ଏ ବଦଳି ପରୋକ୍ଷରେ କୋଉଠି ନା କୋଉଠି ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥା ପାଇଁ ଅନିବାର୍ଯ୍ୟ। ନିହାତି ଟ୍ରାନ୍ସଫର ବ୍ୟବସ୍ଥା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ଆଜ୍ଞା ଶିକ୍ଷକ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ ମାନସିକ ଭାବରେ ସୁସ୍ଥ ରହିଲେ ଏବଂ ନିଜ ପରିବାର କଥା ଯଦି ଅବହେଳିତ ହଉଥିବ ତାହେଲେ କୋଉ ମନରେ ସେମାନେ ପାଠ ପଢେଇ ପାରିବେ ସେଇ ପରିସ୍ଥିତି ଚାକିରି ଭିତରେ ଗୋଟେ ସନ୍ତୁଳନର କଥା ପୁଣି ଆସୁଛି। ପ୍ରକାଶ ବାବୁ ଗୋଟେ କଥା ମୁଁ ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଛି, ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଯଦି ପ୍ରତିକ୍ରିୟା ଶୁଣିଥିବେ ମନ୍ତ୍ରୀଙ୍କର ତ ପ୍ରତିକ୍ରିୟା ଶୁଣିଥିବେ ଆଉ ଜଣେ ସିନିୟର ନେତାଙ୍କର ପ୍ରତିକ୍ରିୟା ମଧ୍ୟ ପ୍ରାୟ ସମସ୍ତେ ଶୁଣିବେଣି ଏ ଭିତରେ। ସେ ସବୁବେଳେ ପ୍ରାୟ ହାଲୁକା କଥା କୁହନ୍ତି କିନ୍ତୁ ଆଜି ବଡ ଗମ୍ଭୀର କଥା କହିଲେ ସୁରେଶ ରାଉତରାୟଙ୍କ କଥା। ସେ ସୁର ବାବୁ କହିଲେ ଯେ ହେଲ୍ଥ ଏବଂ ଏଜୁକେସନ ଏ ଦୁଇଟି ଡିପାର୍ଟମେଣ୍ଟକୁ ଇଣ୍ଡିପେଣ୍ଡେଣ୍ଟ ଛାଡିଦେବା କଥା, ସ୍ୱଚ୍ଛତା ରହିବ ନାହିଁ। ନହେଲେ ଆମେ ଅତି ବେଶୀରେ ସେଇ କଥା ଶୁଣିବା ଯୋଉଠି ଗାଁ ଲୋକ କହୁଛନ୍ତି ଯେ ଏ ଶିକ୍ଷକର ବଦଳି ଦରକାର, ଆକୁ ଇଏ ଶିକ୍ଷକ ଆମ ସ୍କୁଲରେ ପାଠ ପଢଉନାହାନ୍ତି କି ତାଙ୍କର ଅନ୍ୟ କୌଣସି କଥା ଅଛି, କେବଳ ସେଇଠି ଗୁରୁତ୍ୱ ମିଳିବା କଥା, ସେଇଠି ରାଜନୈତିକ ବ୍ୟକ୍ତି ବିଶେଷ ହସ୍ତକ୍ଷେପ କରିବା କଥା, ଅନ୍ୟ ଜାଗାରେ କରିବା କଥା ନୁହେଁ। ଏଇ ଯୋଉ ମନ୍ତବ୍ୟଟିକୁ ଆପଣ କେମିତି ଦେଖୁଛନ୍ତି? ନାଇଁ ସେଇଟା ତ ରହିଛି ଆଡମିନିଷ୍ଟ୍ରେଟିଭ ଗ୍ରାଉଣ୍ଡରୁ ବା ପ୍ରଶାସନିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣରୁ ଯଦି ଜଣେ ଲୋକ କୋଉ ଜାଗାରେ କିଛି କ୍ଷତି କଲା ତାକୁ ଟ୍ରାନ୍ସଫର କରିବାର କ୍ଷମତା ସରକାରଙ୍କର ଅଛି, ବିଭାଗର ଅଛି, ବ୍ୟବସ୍ଥା ଅଛି, ତାକୁ ଟ୍ରାନ୍ସଫର କରିଦେବାର ବ୍ୟବସ୍ଥା ରହିଛି। ତେଣୁ ଏଇ କ୍ଷମତା ଅଛି, ସେଟା ଥିବା ସତ୍ତ୍ୱେ ସେଟା ଯେହେତୁ ରହିଛି ପ୍ରଶାସନିକ ସ୍ତରରେ ସେଥିରେ ମଧ୍ୟ ରାଜନୈତିକ ବ୍ୟକ୍ତିବିଶେଷଙ୍କ ହାତରେ ସେ କ୍ଷମତା ଅଛି, ପ୍ରଶାସନ ହାତରେ ଅଛି, ମାନେ ସେଥିରେ ମଧ୍ୟ ସରକାରଙ୍କ ପାଖରେ ରହିଛି। ତେଣୁ ସେଇଟା ଯେତେବେଳେ ଅଛି ତା ସେଥିରେ ଆଉ ଗୋଟିଏ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ଖଞ୍ଜିଦେବା ଏଇଟା କୋଉଠି ନା କୋଉଠି ଜାଗାରେ ଆମେ ସମସ୍ତେ ଆଶଙ୍କା କରୁଛେ ଯେ ଏହାର ଗୋଟେ ଅସୁସ୍ଥ ବାତାବରଣ ଆଣିବ, ଅସୁସ୍ଥତା ମଧ୍ୟ ଦେଖାଯିବ। ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ପ୍ରଶାସନିକ ସ୍ତରରେ ବ୍ୟବସ୍ଥା ଅଛି, ଯଦି କୌଣସି ଜାଗାରେ କୌଣସି ସ୍କୁଲ ଭୁଲ କଲା ବା କଲା କଠୋର ଦଣ୍ଡବିଧାନ ହବାରେ ଆମର କୌଣସି ଆପତ୍ତି ନାହିଁ ସେ ଜାଗାରେ। ତେଣୁ ତାକୁ ସେଠି ମଧ୍ୟ ପ୍ରଶାସନିକ ସ୍ତରରେ ବଦଳି କରିହବ, ତାଙ୍କର ସସ୍ପେଣ୍ଡ କରିହବ ଏବଂ ଟୋଟାଲି ରିମୁଭ କରିହବ ଚାକିରିରୁ। ଏ କ୍ଷମତା ମଧ୍ୟ ସରକାରଙ୍କର ବିଭାଗର ସମସ୍ତ ପାଖରେ ଅଛି। ଆଜ୍ଞା ମୁଁ ଆଉ ଗୋଟେ କଥା ଆପଣଙ୍କୁ ଅତି ସଂକ୍ଷେପରେ ଜାଣିବି, ଗୋଟେ ରିଜନାଲ ଇମ୍ବାଲାନ୍ସ ସବୁବେଳେ ଦେଖିବାକୁ ମିଳେ ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ରହିଛି, ଯେମିତି ଖାଲି ପଡିବା ପଦବୀ ସଂଖ୍ୟାରେ ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଇମ୍ବାଲାନ୍ସ ରହିଛି, ବିଭିନ୍ନ ଅଞ୍ଚଳରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ସମସ୍ୟା ରହିଛି। ବହୁତ ଲୋକ କିଛି ଅଞ୍ଚଳକୁ ଯିବାକୁ ହିଁ ଚାହାନ୍ତିନି କାରଣ ତାଙ୍କ ରହଣୀ ସହଣୀ ସିଏ ମଧ୍ୟ ପ୍ରଭାବିତ ହବ। ମନେକର ସିଧାସଳଖ ମୁଁ କହୁଛି, ଉପକୂଳର ଲୋକ ଚାହାନ୍ତି ନାହିଁ ଯେ ଗୋଟେ ଉପାନ୍ତ ଅଞ୍ଚଳରେ ଯାଇକରି ବହୁତ ଦିନ ଧରି କାମ କରିବା ପାଇଁ। ଯଦି ଏଇ ଟ୍ରାନ୍ସଫରଟି 6 ବର୍ଷ ଅନ୍ତରରେ ଏବଂ ରାଜନୈତିକ ହସ୍ତକ୍ଷେପ ଦ୍ୱାରା ସମ୍ଭବ ହବ ତାହେଲେ ଗୋଟିଏ ଅଞ୍ଚଳ ଆହୁରି ବେଶୀ ଅବହେଳିତ ଉପେକ୍ଷିତ ହୋଇଯାଇପାରେ କି? ଏ ଆଶଙ୍କାକୁ ଏଡେଇ ଦିଆଯାଇପାରେ କି? ନାଇଁ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଯୋଉ କଥାଟା ଉଠେଇଲେ ଏଇ କଥାଟା ପ୍ରକୃତରେ ଗୋଟେ ଗମ୍ଭୀର କଥା, କିନ୍ତୁ ଏବେ ଏଇ କଥାଟା ଥିଲା, କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ଯୋଉ କଥା ଆସୁଛି ଏ ତ ସମାଧାନ କରିବନି। ଯେହେତୁ ଗୋଟିଏ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀରେ ଟିଚର ମାନଙ୍କୁ କେବଳ ବଦଳି କରିବାର କ୍ଷମତା ସେମାନଙ୍କର ଅଛି, ଜିଲ୍ଲା ଡିଆଇବା ବା ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ ପରିବର୍ତ୍ତନ କରାଇବାର କ୍ଷମତା ତାଙ୍କ ପାଖରେ ନାହିଁ। ତେଣୁ ଏଇଟା ସେଇଟା କରିବ ନାହିଁ। କିନ୍ତୁ ଏଇ କଥାଟା ଯୋଉ ରହି ଆସୁଥିଲା ଏଇଟା ସତ। ମନେକର ମୁଁ କଟକରେ ଚାକିରି କରିଛି କିନ୍ତୁ ମତେ ପୁରୀ ଟ୍ରାନ୍ସଫର ହବାର ଅଛି, ମୁଁ କଟକର ନେତାଙ୍କୁ ସହିତ ଯୋଗସୂତ୍ର ରଖିକିରି ମୁଁ ଗୋଟେ ପ୍ରେସର କ୍ରିଏଟ କରିପାରିବି ଯେ ଟିକେ ଆପଣ କୁହନ୍ତୁ ମତେ ପୁରୀ ପାଇଁ ଟିକେ ଟ୍ରାନ୍ସଫର କରିବା କଥା କୁହନ୍ତୁ। ତ ଏଇ କଥାଟା ହେଇପାରେ କି ନାହିଁ?
ନାଇଁ ଏଇ କଥାଟା ହବ କିନ୍ତୁ ସେମାନଙ୍କୁ ଏଇଟା ବୋଧେ ଦିଆଯାଇନି ମୁଁ ଯେତିକି ଦେଖିଛି କେବଳ ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ କଥା ଅଛି। ମୁଁ ସେଇ କଥାଟି ଆପଣଙ୍କୁ ପୁଣି ଥରେ କହୁଛି, ନିର୍ବାଚନ ମଣ୍ଡଳୀ ଭିତରେ ହିଁ କହିପାରିବେ, କିନ୍ତୁ କଟକର ନେତା ପୁରୀ ନେତାଙ୍କୁ କହିକି ବା ପୁରୀର MLA MP ଙ୍କୁ କହିକିରି କାମ କରେଇ ପାରିବେନି, ଏମିତି କଣ ହେଇପାରିବ କି? ହଁ ସେମିତି ବି ହଉଛି ଆଜିକାଲି, ଆଜି ବି ହଉନି ବୋଲି ତା ନୁହଁ। କୋଉ ଜାଗାରେ କୋଉଠି ଆଡମିନିଷ୍ଟ୍ରେଟିଭ ଏକ୍ସଲେନ୍ସି ପାଇଁ ସେମାନେ ବି ଟ୍ରାନ୍ସଫର ହେଇକି ଦୂର ଦୂରାନ୍ତରୁ ଆସିପାରୁଛନ୍ତି, ବହୁତ ଯାହାର ସେମିତି ଲମ୍ବା ହାତ କିଛି ଅଛି। କିନ୍ତୁ ଯୋଉ କଥାଟା କହିଲେ ଯେ ଏଇଟା ଗୋଟେ ରିଜନାଲ ଇମ୍ବାଲାନ୍ସ କ୍ରିଏଟ କରିବା କଥା, ଏଇ କଥାଟା ପୂର୍ବରୁ ହଉଥିଲା। ସେଥିପାଇଁ ଆମର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ ବା ଅନ୍ୟ କୋଉ ବିଭାଗରେ ଯୋଉମାନେ ଯାଉଥିଲେ ଦୂର ଦୂରାନ୍ତରେ କାମ କରିବା ପାଇଁ ତାଙ୍କୁ ଗୋଟେ ଯୋଡା ଇନକ୍ରିମେଣ୍ଟ ଦିଆଯାଉଥିଲା, କିନ୍ତୁ ଶିକ୍ଷା ବିଭାଗରେ ସେଇ କଥାଟା ନାହିଁ। ଏଠି ଯେତେ ଉପାନ୍ତ ହେଲେ ମଧ୍ୟ ସେଠି କୌଣସି ଗୋଟେ ଇନକ୍ରିମେଣ୍ଟ ସେମାନଙ୍କୁ ଦେବା ବା ସେମାନେ ଗୋଟେ ଅତ୍ୟନ୍ତ ଦୂର ଜାଗାରେ ଏତେ ବର୍ଷ ଧରି କାମ କରୁଛନ୍ତି ତାଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ସ୍ପେଶାଲ ଇନସେଣ୍ଟିଭ କିଛି କରିବା ମଧ୍ୟ ସରକାରଙ୍କର ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ କରିନାହାନ୍ତି। ମଝିରେ କଥା ଉଠିଥିଲା ଯେ ପେରିଫେରୀରେ ଡକ୍ଟର ରହିଲେ ତାଙ୍କୁ ଇନସେଣ୍ଟିଭ ଦିଆଯିବ, ତାଙ୍କ କଥା ଅଧିକ ବୁଝାଯିବ ବୋଲି ସେଇ କଥାଟା କିନ୍ତୁ ଶିକ୍ଷା ବିଭାଗରେ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲାଗୁ ହୋଇନି। ଆଜ୍ଞା, ଓକେ। ଲାଷ୍ଟ କମେଣ୍ଟ ଅତି ସଂକ୍ଷେପରେ ଆପଣଙ୍କୁ ଚାହିଁବି ଯେ ନ୍ୟାୟପୂର୍ଣ୍ଣ ଏବଂ ପାରଦର୍ଶୀ ସ୍ୱଚ୍ଛ ବଦଳି ନୀତି କଣ ହେବା ଦରକାର ଶିକ୍ଷା ବିଭାଗ ପାଇଁ? ଶିକ୍ଷା ବିଭାଗରେ ନୀତି ପ୍ରକ୍ରିୟା ବେଳେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଅପସନ ବେସିସରେ ଦିଆଯିବା ଉଚିତ ଏବଂ ଟ୍ରାନ୍ସଫର କରିବା ପାଇଁ ସବୁ ବର୍ଷ ମଧ୍ୟ ଗୋଟିଏ ସମୟରେ ଯେତେବେଳେ ଏ ସମର ଭ୍ୟାକେସନ ପଡୁ ଶିକ୍ଷା ବର୍ଷ ଆରମ୍ଭ ହେବା ପୂର୍ବରୁ ଅପସନ ଶିକ୍ଷକ ମାନଙ୍କୁ ମାଗିକିରି ସେଭଳି ଯେତିକି ଟ୍ରାନ୍ସଫର କରିବା ପାଇଁ ସେଇମାନଙ୍କର କେବଳ ଟ୍ରାନ୍ସଫରକୁ ମଧ୍ୟ ସ୍ୱଚ୍ଛତାର ସହିତ ବିଭାଗ ଯଦି କରନ୍ତି ତାହା ଶିକ୍ଷା ବିଭାଗ ଉପରେ ଏକ ସୁସ୍ଥ ପରମ୍ପରା ସୃଷ୍ଟି ହେବ। ଶିକ୍ଷା ବିଭାଗ ଉପରେ ଗୋଟେ ଖୁବ ଭଲ ବ୍ୟବସ୍ଥା ସୃଷ୍ଟି ହେବ, ସୁସ୍ଥ ମାନସିକତା ଶିକ୍ଷକ ମାନଙ୍କର ଆସିବ ଏବଂ ଏହା ବିଷୟରେ ଆମେ ଅଧିକ ଗୁଣାତ୍ମକ ଶିକ୍ଷାକୁ ଆଗେଇ ନେଇ ପାରିବା। ଆଚ୍ଛା, MP MLA ଙ୍କୁ ସୁପାରିଶର ଅଧିକାର ଦେବା ପଛରେ କଣ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟ ଥାଇପାରେ ବୋଲି ଭାବୁଛନ୍ତି ଆପଣ? ରାଜନୈତିକ ଦୃଷ୍ଟିକୋଣ ଏଇଟା କେବଳ କୋଉ ଜାଗାରେ ସେମାନଙ୍କର ଏଇ କ୍ଷମତା ରହିଲା ପରେ ସେମାନଙ୍କର କେବଳ ରାଜନୈତିକ ଦୃଷ୍ଟି ପାଇଁ ସେମାନଙ୍କର ଖୁସି କରିବା ପାଇଁ ବା ସେମାନେ ଗୋଟେ କରିପାରିବେ ବୋଲି ତାଙ୍କ ହାତରେ କିଛି କଥା ରଖାଯାଇଛି, କିନ୍ତୁ ୟା ବାଦ ଯୋଉମାନେ ନିଷ୍ପେଷିତ ହେବେ ଆମେ ସେମାନଙ୍କ କଥା ଚିନ୍ତା କରୁଛେ। ଯଦି କୋଉ ଜାଗାରେ କୋଉମାନଙ୍କର ସେତିକି ସମ୍ପର୍କ ଅଛି ଯେ ସେମାନେ ମନ୍ତ୍ରୀ ବା ବିଧାୟକ କିମ୍ବା ଏମାନଙ୍କୁ ଧରିକିରି ଟ୍ରାନ୍ସଫର କରିକି ଆସିପାରିବା ପାଇଁ ସିଏ ଯଦି କରାଯାଉ, କିନ୍ତୁ ତାହା ବାଦ ଯୋଉମାନେ ରହିଲେ ଯୋଉମାନଙ୍କର ସେମିତି କିଛି ନାହିଁ ଅବସ୍ଥା ସେଇ ଯାହା ଆସି ପହଞ୍ଚି ପାରିଲା ଭଳି ଆମେ ସେଇମାନଙ୍କ କଥା ଚିନ୍ତା କରୁଛେ, ସେମାନେ କେମିତି ଆସିବେ? ତେଣୁ ଟ୍ରାନ୍ସଫର କରାଯାଉ ଏବଂ ଶେଷ ଲୋକଟି ଯେ ଅସୁବିଧାରେ ପଡୁଛି ଅସୁବିଧାରେ ପଡୁଛି ସେମାନଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଟ୍ରାନ୍ସଫର କରିକି ନିଜ ଜାଗାରେ ରଖିବା ପାଇଁ ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଉ। ଯୋଉମାନେ ଦୂର ଦୂରାନ୍ତରେ ଯୋଉଠି ଆବଶ୍ୟକତା ଅଛି ଶିକ୍ଷକ ସେ ଜାଗାରେ ସୃଷ୍ଟି ହେଉନାହାନ୍ତି ବା ଆଜି ଏତେ ପରେ ମାନେ ST କଥା କହୁଛେ ଆମେ, ଯଦି ସେଠି ଆମେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ବ୍ୟବସ୍ଥା ସୃଷ୍ଟି କଲା ପରେ ସେଠି ଶିକ୍ଷକ ହଉନାହାନ୍ତି ତାହେଲେ ସେଠି ସେମାନଙ୍କୁ ରଖାଯିବ, ତାକୁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଇନିସିଏଟିଭ ଦିଆଯାଇ ରଖାଯାଉ। ଆଜ୍ଞା, ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ପ୍ରକାଶ ବାବୁ ଏତିକ ସମୟ ଦେଇଛନ୍ତି ଆଲୋଚନା ପାଇଁ। ପ୍ରକାଶ ମହାନ୍ତି ଆମ ସହିତ ଥିଲେ, ପୂର୍ବତନ ସାଧାରଣ ସମ୍ପାଦକ ଓଷ୍ଟାର ଶିକ୍ଷକ ନେତା ଏବଂ ଶିକ୍ଷାବିତ୍ ମଧ୍ୟ ଏ ସମ୍ପର୍କରେ କହୁଥିଲେ ଯେ ଶିକ୍ଷକ ବଦଳିର ଯୋଉ ସୁପାରିଶ ରହିଛି ତାହା ଲୋକ ପ୍ରତିନିଧି କରିପାରିବେ। ଏଭଳି ଏକ ଘୋଷଣା ଯେତେବେଳେ ଉଚ୍ଚଶିକ୍ଷା ଗଣଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଗଣ୍ଡ କରିଛନ୍ତି, MP MLA ମାନେ ଏଣିକି ଟ୍ରାନ୍ସଫର ପାଇଁ ସୁପାରିଶ କରିପାରିବେ, ଜିଲ୍ଲାପାଳଙ୍କ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଥା ଯିବ ଏବଂ 6 ବର୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ଚାକିରି କାଳ ହୋଇସାରିଥିଲା ପରେ ଏଭଳି ଏକ ସୁପାରିଶ କରାଯାଇ ପାରିବ ବୋଲି ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି ଏବଂ କହିଛନ୍ତି ଯେ କୌଣସି ପ୍ରକାର ଏଥିରେ ଅସ୍ୱଚ୍ଛ କାରବାର ହେବ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଲୋକ ପ୍ରତିନିଧିଙ୍କ କଥା ଆସିବ ସେଠି ରାଜନୈତିକ ହସ୍ତକ୍ଷେପର କଥା ଆସିବ। ପୂର୍ବରୁ ମଧ୍ୟ ମାତ୍ରାଧିକ ରାଜନୈତିକ ହସ୍ତକ୍ଷେପର କଥା ଆସିଛି ଏବଂ ବଦଳି ପ୍ରକ୍ରିୟା କେବେ ବି ନିୟମିତ ଗୋଟେ ହୋଇନାହିଁ ଏବଂ ସ୍ୱାଭାବିକ ଢଙ୍ଗରେ ହୁଏ ନାହିଁ ବୋଲି ଅନେକ ସମୟରେ ଅଭିଯୋଗ ହୋଇ ଆସିଛି ଏବଂ ସମାନ ଅଭିଯୋଗ ବର୍ତ୍ତମାନ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ମଧ୍ୟ ହେଉଛି। ଆଗାମୀ ସମୟ ସ୍ପଷ୍ଟ କରିବ ସରକାର ଯୋଉ ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି ତାକୁ କେତେ ସ୍ୱଚ୍ଛତାର କରିବେ ଏବଂ ବଦଳିରେ କାହାକୁ ପ୍ରାଥମିକତା ମିଳିବ। ଯେଉଁଗୁଡ଼ିକ ଜେନୁଇନ୍ କେସ୍, ଯୋଉମାନେ ନେତାଙ୍କ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପହଞ୍ଚି ନ ପାରିବେ ସେମାନଙ୍କ କଥା କଣ ହେବ, ଏହା ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କଥା ଏବଂ ଶିକ୍ଷା ବିଭାଗର ଇଏ ଆଭ୍ୟନ୍ତରୀଣ ପ୍ରସଙ୍ଗ ହେବା କଥା, କିନ୍ତୁ ଏଥିରେ ପୁରା ରାଜନୈତିକ ହସ୍ତକ୍ଷେପର କଥା ଯେତେବେଳେ ଆସିବ ସେତେବେଳେ ପରିସ୍ଥିତି କୋଉଭଳି ହବ ତାକୁ ଆଗାମୀ ସମୟରେ ହିଁ ଦେଖିବାକୁ ପଡିବ। ଆଜିର ଏହି ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଆଲୋଚନାକୁ ଏଇଠି ରଖୁଛି। ନମସ୍କାର।